भोजपुरिया नंबर से रहो लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके हाजिर बानी। कालवे के फाइल से लिखल गई गाना के रउआ के बीच कंप्यूटर में से रखले रहला सा, लेकिन काल चाहतनी कि जवन गाना के बतिया हम रउआ से कहले बनी जा अब आई हमनी के बीच। बाकी इससे पहले काल चाहतनी कि जितना भी दोस्त देखनी जाए गाना के कालवे भी बतौले रहनी जा, और फिर से कहतनी कि गीत संगीत के झलक में जवन रउआ माचरा दिखनी है ना लागत आजकल के जवन लड़का लोग बारह सन सब जने कही जाए कि अब पढ़ाई से ज़्यादा तो देवघर जाए में इंटरटेन बा ना। बाकी कहल जाला कि सुरूर भी ऐसन चढ़ी तमारका पड़ी नुजी। बाकी कहल चाहतनी कि सिर्फ एक खातिर ही गाना रहे, काहे कि खुद गौले रहे बबुआ के अंदाज में रहे गीत संगीत जौना के रउआ देखनी है। बस ये दर्शावले रह जाए कि गीत संगीत में देखी काम हाजिरा बा। बाकी गाने के संगे रवा लोगन के बीच काल चाहतनी कि सिलसिला बातचीत के जारी बा। ऑनलाइन में आज कमी बा, रवा से जुड़े के प्रयास फिर भी बा, जरूर रवा से जुड़े के प्रयास होई ता रवा लोगन के बीच कहल चाहतनी कि अगला गीत संगीत जवन बा खेसारी जी के अंदाज में बा, जवन गाना के बोल रवा लोगन खातिर रखले बानी जा। बाकी कहल चाहतनी कि जवन गाना के बतिया कहले बानी जा दिखावा तनी फिर बताए जा कि गाना में का सब होता। बाकी साच कहल गइल बा कि जे संगे संगे जाए के बाद तैयारी कैले देवघर भाई पहले समझ ली जा कि संग ही जाए में एकदम बारन की ना तैयार, काहे कि दोस्त जब संगे संगे केहू के जाला और जब वो असमर्थ हो जाला तो कैसे लेके जाला बाबा धाम दिखावत तनी है गाना में। बाकी इससे पहले एक बार फोन लाइन के इशारा बा देखत तनी कौन मित्र बा कहवा से जुड़े से पहले कहल चाहतनी कि जितने भी संगतिया देख रहल बानी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 रउआ लोगन से भी हुई बातचीत ए नंबर पर। बाकी आवत तनी सबसे पहले फोन लाइन के तरफ से काहे के कॉलर क्यों में बाड़ा। नमस्कार जी, कहवा से बानी रउआ? चलिए बातचीत का सिलसिला जारी बा 98 पर। अब वही लेके चलतनी वह गीत संगीत के तरफ जौन बतिया बतौले रहनी है। बाकी गाना के बाद होई रउआ लोगन के बीच सिर्फ 2 मिनट खातिर ब्रेक के बाद संगम रही रउआ के बीच देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। संगीत के झलक के बाद रउआ लोगन के बीच फिर से हाजिर बानी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। अब गाना अक्षरा सिंह जी के रहे जौन रउआ देखनी है, कहत रहे कि बोलबम जाए खातिर से कि भाग जाए ससुरा से है नु। बाकी ये आलम भी देख के ऐसा लागत कि पता ना गाँव समाज का कहीं बाकी एगो सुरूर रहे जो गाना में दर्शवले रहे। बाकी कहल चाहता नहीं दोस्त की गीत संगीत के सिलसिला भी रही रवा लोगन के संगे 98 के जरिए, और रवा से जुड़े के संगे संगे कुछ गीत संगीत राउर पसंद के भी राखे के पूरा प्रयास हुई। संगे कहल चाहता नहीं कि जितना भी दोस्त हमनी के दूर बढ़न ये फिर नज़दीक पड़न, जितना भी दोस्त यदि चाहत रहे कि गीत संगीत के संगे कुछ शेर शायरी कुछ बातचीत भी रही तो रउआ जुड़ सकता नहीं। फिलहाल रउआ लोगन के बीच बातचीत के सिलसिला रही जारी 98 के जरिए। यदि पार जितना भी दोस्त बानी दूर बानी चाहे जहाँ भी बानी रउआ भी हमनी के संगे जुड़े खातिर यदि प्रयास करता नहीं जा तो रउआ खातिर भी यह नंबर है, यह से ही हुई बातचीत। बाकी अब जौन गाना बा एक बार फिर से लेके चला तनी गीत संगीत के तरफ, और गाना के संगे सिर्फ रउआ लोगन के बीच एंटरटेन खातिर बनी। अब तक काहे न रहे जा दोस्त, काहे कि सप्ताह के 3 दिन मिलेला मौका रउआ लोगन के बीच गीत संगीत के जौन भी नया पुरान होखी जौन आवेला ओके रउआ लोगन के बीच रखे के प्रयास होला। तो आज भी चाहे जा कि जौन गाना बा रउआ लोगन खातिर लाइल बनी कंप्यूटर में से इशारा करता कि अगला गाना भी बा फिर से जौन हमनी के बीच दिखावत तनी कौन गाना बा, और ए गाना में भी जौन बतिया कहता खा बा देखला के बाद पता चल जाए। लेकिन कहल जाला ना कि जब रंग सावन की हर केहू के चढ़ जाला दिल पे तो बस नारा बोलबम के ही गुंजेला हनु। बाकी ऐसा नहीं कुछ गीत संगीत बा रवा लोगन के बीच जौन गाना के बोल बतावता। बाकी का कहता रवा लोगन के बीच लेके चले। वैसे पहले कहल चाहता नहीं दोस्त SMS करे खातिर भी यह नंबर बा जौन स्क्रीन के नीचे चलता। ऐसे ही रवा लोगन के बीच हमनी के बातचीत के सिलसिला रही। बाकी एक बार फिर से प्रयास करता नहीं कि जौन फोन लाइन पर कॉलर बरन। हेलो हेलो नमस्कार जी। हेलो चलिए
लागता कि रउआ लोगन से बातचीत के सिलसिला ना हो पाई जारी, काहे कि आइल मित्र हमनी के बीच से जा चुकल बड़न। त काहे ना रउआ लोगन के बीच सिलसिला रही जारी, रउआ से बातचीत भी होई। बाकी एक बार फिर से प्रयास होई रउआ के गाना के बाद जुड़े के रउआ लोगन से, और लागत कमी रही फोन लाइन में, फिर भी गीत संगीत के सिलसिला बा। और यह गाना बा जवन वही हमनी के बीच है नु राखल जाला। अब देखावत तनी कि यह गाना के माजरा का बा। बाकी हकीकत बा दोस्त कि जब केहू बाबा धाम जाए के तैयारी करेला, कबो कबो ऐसन भी होला कि अगर 4 जने जाए खातिर तैयार बा तो 5वां भी कहेला ए भाई हमहू के जाए के बा, है नु। बाकी जाए में कितना परेशानी बा, कितना लंबा सफ़र तय करे के पड़ेला, ई तो पता चलेला जब राह तय करेला। बाकी एहने सिलसिला में देखी जा कि का होता कि एक जने जब जाए के पूरा तैयार भई हो गई बाड़ी, तब उनके पति जी से कैसे अर्जी करेला, है नु। त काहे न रउआ लोगन के बीच दिखावत है ऐसे नहीं गीत संगीत के माजरा बा जो ने गाना में बतावता खेसारी जी के अंदाज में। गाना के संगे रउआ लोगन के बीच रहे बस आवत है सुंदर संगीत, संगीत के बाद रउआ लोगन के बीच देखत रही कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। भोजपुरिया नंबर, भोजपुरिया नंबर, भोजपुरिया नंबर लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके आ गई। देखत रहनी हाँ मोनू अलबेला के मन ना टटोल वही ना ऐसे बतिया लास्ट में कहत रहे। बाकी इनका दोनों के जोड़ी गीत संगीत के मामला में बहुत ही आगे लेके जाई जा, काहे कि इन दोनों के जवन प्यार स्नेह बा एकदम मिलल जुलल नज़र आवेला। और रउआ लोगन कुछ दिन पहले यूट्यूब पर एगो वीडियो भी वायरल कैले रहे जा, जवन में शरारत भरत शब्द में भी कहले रहे जा कि हमनी के संग ही बहुत लंबा उड़ान उड़े के बा गीत संगीत के सिलसिला से। तो बाकी कहल चाहता नहीं दोस्त कि रउआ लोगन देख चुकल बानी जा कि राखी के ये गाना पर अंतरा सिंह जी के अंदाज कैसन रहे। बाकी एगो और बतिया बतावल चाहता नहीं कि रउआ जैसे अंतरा सिंह जी गीत संगीत के मामला में जवन भी गाना लावेली, गाना भले ही कुछ एडल्ट के रूप में भी रहेले, शब्द के रूप में कहीता, बाकी बड़ा गाना इनकर जवन बा उनका के ज़्यादा ही लाइक और शेयर भी मिलेला। बाकी ऐसा नहीं कुछ गीत संगीत बा जवन चुन चुन के आवेली खुशबू उत्तम और कहीता अमृता दीक्षित के, जवन गाना में कुछ राज छुपल होला, बाकी मिठास भी रहेला। ऐसा नहीं कुछ गीत संगीत रउआ लोगन के बीच अब अगला गाना आई जवन अमृता दीक्षित के अंदाज में राखल जाई जा, और उनकरे वीडियो भी बा जवन रउआ के दिखाए जा। बाकी संगे संगे ही कहल चाहता नहीं दोस्त की समय के संगे संगे रउआ लोगन के बीच आज जितना भी संगतिया देखा तानी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 जुड़े के प्रयास तो रउआ से ढेर भइल, बाकी जुड़ ना सकनी। बाकी जुड़े के सिलसिला में जौन SMS हमनी के बीच छूटल बा लिख के भेजले बाड़न पंकज जी, कहता कार्यक्रम अच्छा बा एगो बढ़िया सावन के गाना सुना दी। चली और SMS देख चुकल बानी और रउआ आज SMS कहनी जा, एक खातिर दिल से धन्यवाद बा। बाकी कहल चाहता नहीं दोस्त कि अगला गाना जवन रउआ लोगन के बीच अमृता दीक्षित के देखे जा, ए गाना के देखी कौना रूप से ले बा। रउआ भी जानत तानी कि देश के हर जवान बा जवन सीमा पर तैनात रहेला। बाकी एहमे ई नइखे दिखवले अमृता दीक्षित खुद बारी जा बॉर्डर पे, और भाई खातिर राखी के त्यौहार में राखी के भेंट कैसे भेजले बाड़ी ई रउआ के दिखावत तनी जा। और ए गाना के संगे आज के कार्यक्रम से रउआ लोगन के बीच से विदा भी लेवे के पड़ी जा। बाकी कहल चाहता नहीं जात जात रउआ लोगन के बीच जितना भी आज संगति हमने के प्रयास करके भी ना जोड़ सकल बा, अफसोस बा बतिया के। बाकी का करे जा दोस्त, फिर आइब जा रउआ लोगन के बीच अगला सप्ताह कार्यक्रम मंगलवार कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला लेके। तब तक खातिर हमरे के इजाज़त दी, और गाना के संगे संगे रउआ लोगन के स्नेह प्यार दुलार सही मिलत रही अपन टेलीविज़न से। और आज के कार्यक्रम से संगम के दी इजाज़त, देखत रही अपन टेलीविज़न। नमस्कार।